बिमला किचन भोजपुरी पर रउआ लोगन के स्वागत बाटे। त जे हमरा से बड़ लोग बा ओकरा के हम गोड़ छू के गोड़ लागतानी। जे हमरा से छोट बा ओकरा के बहुत सारा प्यार और आशीर्वाद बाटे। अभी ठंडी खत्म हो चुकल बाटे, धीरे धीरे गर्मी के तरफ बढ़ रहल बा। खूब बढ़िया घाम होताटे। तब मन भइला कि चली अदौरी बना लेहल जाओ। यही मौसम में हमनी के बना के रखे नी। तो आज हम अदौरी बनावे के बानी, जौना में गोभी डाल के बनाए, फूल गोभी के डाल के बनाए। ई 2 किलो उड़द हटे, एकरा के रात के धो के भिगा देले रहनी हम, ताकि बढ़िया भीग जाओ। एकदम बढ़िया भीग के फूल के तैयार हो चुकल बाटे। एकरा में से हम आधा किलो के करीब एक जगह अलग पीस के रख लेब। और गोभी के फूल के हम गरम पानी या नमक में डाल के एकरा के रख देले रहनी हाँ। ओकरा बाद चॉपर में डाल के एकरा के चॉप कर लेवे के बाटे। और बढ़िया से बारीक करके पीस लेवे के बाद उड़द के जैसे हमनी के दही बड़ा बनावे निसन वही तरह से पीस के तैयार कर लेवे के बाटे। ओकरा बाद जौन फूल बाटे ओकरा के बढ़िया से चॉपर में डाल के चॉप कर लेवे के बाटे। गरम पानी में डालला से का होखेला जी कीड़ा जौन रहेला निकल जाला, जौन गंदगी रहेला उहो निकल जाला। ओकरा बाद देखी बारीक एकदम पीस लेले बानी। पीस के एकरा के डाल के और बढ़िया से एकरा के 1 मिनट खातिर हम फेंट लेब। ऐसे तो मिक्सर जार में ऐसा ही पिसाला तो एकदम बढ़िया से फेंटा जाला, लेकिन एक बार फेंट लेहल जरूरी बाटे। और जैसे हमनी के अदौरी के चेक करनी ओ तरह से एकरा के चेक करले के बाद देखी कितना बढ़िया हम चॉप कर लेले बानी। ये गोभी हटे, अभी गोभी के सीजन खत्म हो गल बा तो सब्जी अच्छा नहीं खे लागत। तो रउआ लोग ये तरह से बड़ी बना के रख लेम तो बरसात में काम आई। एकरा में 100 ग्राम अदरक और 25 ग्राम गोल मिर्च के हम बढ़िया से कूट लेले बानी। अदौरी में डाल देहब, जो पीसल हो जाई दाल और गोभी एक साथे मिक्स करके वही में एकरा के डाल देब। डाल के एक तरह से रउआ लोग बना के देखे, बहुत ही बढ़िया बन के तैयार होखेला। देखी पूरा पिसा चुकल बाटे हमर। एकरा में डाल देवे के बाटे। डाल के एकरा के बढ़िया से फेंट लेब हम। फेंट के ज़्यादा देर नहीं फेंटे के 1 मिनट में ही बढ़िया से फेंटा के तैयार हो जाई। बहुत बढ़िया फूल चुकल बाटे पीसते पीसते, लेकिन तब वो हम एक बार एकरा के फेंट देनी हाँ। फेंटला से का होखेला नहीं और फूल जाला ये। ओकरा बाद जैसे हमनी के पानी में डाल के एकरा के चेक करे नहीं। देखिए हम पानी में डालब तो डालते एकदम जैसे तेल में ऊपर आ जाला उस तरह से ऊपर आ गई। तो एकर इहे पहचान हटे कि एकदम फूल चुकल बाटे। ओकरा बाद ई थाली में हम बड़ी के बनावे वाला बानी। सूखे में 3 से 4 दिन टाइम लग जाला, काहे कि एमे गोभी रहेला, ये चलते थोड़ा सा नॉर्मल जो दाल के बड़ी रहेला वो 1 दिन से 2 दिन में सूख जाला। ये फूल गोभी के जौन रहेला एकरा में थोड़ा टाइम ज़्यादा लगला, 3 से 4 दिन लग जाई, लेकिन एकदम बढ़िया ये सूख जाला। लास्ट में डालब थोड़ा सा हींग और गोभी जौन रखले बानी हम बढ़िया से एकरा के काट के चॉपर में चॉप करके एकदम बढ़िया पिसला जैसन हो गई बाटे। ओके में डाल के और मिक्स कर लेवे के बाद बस थाली में कपड़ा पर जैसे और इच्छा वैसे बना ली। एकरा के बड़ा बड़ा बनावे के बाद तो बड़ा बड़ा बना ली, छोटा छोटा बनावे के बाद छोटा छोटा बना ली। बना के सुखा के आराम से रख दी और ये एकदम साल भर चली। तनको पता ना चली कि रउआ लोग दाल से नहीं बनल, पते ना चले जे में गोभी डालल बाटे। अगर केहू के ना बताई तो केहू समझ ना पाई जे गोभी से बनल बा। ये इतना बढ़िया बनेला। तो रउआ लोग हमरा चैनल पे अगर पहली बार आइल होके तो चैनल के सब्सक्राइब कर लेब। अगर फेसबुक पे देखत होके तो हमरा पेज के फॉलो कर लेब। हम यही तरह से यूनिक रेसिपी लेके रउआ लोग खातिर आवत रहेनी। तो देखिए यहाँ बन गइल बा। हमनी के यहाँ उड़द के जब बड़ी बन जाला तो ओकरा पे मिर्चा ज़रूर लगावल जाला ताकि नज़र ना लागे। हमारी या कहत रही कि बड़ी बना के धूप में ऐसा ही ना रखे के चाहिए, ज़रूर एकरा पर मिर्चा खोस देवे के चाहिए। तो मिर्चा खोस के एकरा के धूप में रख देनी। बाकी के जौन दाल बा ओकरा के पीस लेहब। अब पीस के एकरा के बस पूरा पिसा चुकल बा, एमे कुछ मिक्स नहीं के करे के। एकरा में हम गोल मिर्च और अदरक और थोड़ा सा मसाला हम बना के रख ले बानी वो डाल देब। डाल के और फेंट के हींग डाल के बस बड़ी बना के तो एकरा के धूप में पसारब कपड़ा पर। और ये गोल मिर्च हटे अदरक हटे एकरा के बस मिक्सर जार में थोड़ा सा पल्स मोड में चला के क्रश कर ले करके बस उसमें डाल देहब। बढ़िया से क्रश हो चुकल बा। में थोड़ा गोटा भी रही तो कोनो बात नहीं है। उड़द में बढ़िया लगेला अदरक और गोल मिर्च और थोड़ा सा हींग डाल के बस अदौरी बना ली लोगिन।
पहिले जब हमनी के स्कूल कॉलेज में पढ़त रहनी तो ये समय खूब सारा पापड़ अदौरी आलू चिप्स बना के रखल जात रहे। काहे कि पहिले इतना बाहर के चलन भी ना रहे। ई मसाला हटे, मसाला में हम थोड़ा सा जीरा धनिया सूखा मिर्चा और गरम मसाला एकरा के डाल के हल्का सेक के क्रश करके हम रखले बानी। डाल के ये बड़ी इतना बढ़िया बनेला कि रउआ एकरा के बना के सब्जी जब बनाए, सब्जी बनला के बाद जब कढ़ाई के माँज के फिर जब गरम करब कढ़ाई चढ़ाए कुछ बनावे खातिर तो पूरा घर में रउआ खुशबू फैल जाई। एक बार रउआ लोग हमरा बतौला से ए तरह से रउआ लोग बना के देखब, देखी कितना बढ़िया फूलल बाटे। ए तरह से बहुत बढ़िया आपके बन जाई बड़ी। और देखी हम छत पे लेके चल गइल बानी। पहिले प्लास्टिक बिछा देले बानी नीचे, ओकरा बाद ऊपर से कपड़ा रख के बस अदौरी बना के धूप में सूखे दी। दिन भर पूरा सूख जाला। रात के अगर हो सके रात के अगर देख लेब, अगर छूटा था कपड़ा से तो छोड़ा लेब, ना तो एक दिन और सूखे देव, सूख जाई। ओकरा बाद बड़ी आराम से ही उधर जाला। तो इस तरह से हम बड़ी बना लेहनी। तो रउआ लोग बनाई कमेंट्स में बताई रउआ लोगनी के कैसन बनल बाटे। कहाँ कहाँ से हमारे वीडियो रउआ लोग देखिए नहीं, कमेंट्स में ज़रूर बताएब। हम यही तरह के रेसिपी लेके रउआ लोग खातिर आवत रहनी। देखी हमार कितना बढ़िया अदौरी सूख चुकल बा। जौन थोड़ा सूखा रहल ओकरा के हम छोड़ा ले बानी। ये बेरा हम सब्जी बनाए, इतना एक्साइटमेंट बा बनला के बाद। चलिए ये वाला सब्जी बना के देखल जाओ। तो आज सब्जी बनौले रहनी है, इतना बढ़िया बनल रहा। घर में केहू का पते ना चलल जे एकरा में गोभी डलल बा।